ॻोठ सिंहार विकिया खां असांजो प्यारो दोस्त अनवर अली विकियो, जंहिं हिकु ख़ूबसूरत गज़ल चूंड करे असां ॾांहुं मोकिलियो आहे। राति बि मूंखे निंड न हुई, आराम न हो, चपड़नि ते का मुर्क न हुई, को जाम न हो। गीत गज़ल सभु तोसां ई मनसूब हुया, तूं ही तो हुई, तुंहिंजो कोई नाम न हो। तो बिन कोई रंग न हो, को संगत न हो, महफ़िल में को ख़ास न हो, को आम न हो। तूं हुए मां हुअसि, चुॾीं जो बस चंड हुयो, कुझु बि न हो ऐं पिरी हेठां बाम न हो। तूं त ख़रीदियूं नेणनि जो ॾेई वाक पिरी, मुंहिंजो कोई मुल न हो, को दाम न हो। राति बि मूंखे निंड न हुई, आराम न हो, चपड़नि ते का मुर्क न हुई, को जाम न हो।